जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के समय है अउ मोर पूजा पाठ जेन हे हो गए हवय। तो सावन के महीना है संगवारी हो, आप सब भी पूजा पाठ करत होहा, है ना? तो महू हा वही तरीका से पूजा पाठ जेन हे करथव, लेकिन सावन के महीना में कुछ अलग ही पूजा करना चाहिए। वैसे तो 12 महीना जेन हे मैं पूजा पाठ ला जेन हे करथव, बिना जल दिए भगवान भोलेनाथ ला अउ तुलसी माता ला जेन हे हमन अन्न ग्रहण नइ करन, चाहे कितनो टाइम हो जाए संगवारी हो, बिना स्नान ध्यान करे, बिना पूजा पाठ करे मैं हा कभू नइ खाए हव, ना ही मैं हा खाना बनाए हव। अउ एक महिला के लिए ये जरूरी होथे संगवारी हो कि आप जेन हवय घर के काम काज ला करे के बाद सुबह जेन हवय जल्दी उठ के घर के काम काज करके जेन हवय अउ नहाना धोना चाही बढ़िया से, फिर ओखर बाद फिर पूजा पाठ करके ही जेन हे भोजन बनाना चाही। भोजन बनाना चाही, काबर कि वो भोजन म जेन हे ना पूरा परिवार के खुशहाली छुपे रहिथे। एक महिला जेन हे जितना पवित्र होथे ना, उतना ही ओकर घर में जेन हवय पवित्रता के वास होथे अउ लक्ष्मी के वास होथे। तो हमेशा जेन हे महिला ला स्नान करके ही भोजन बनाना चाहिए और अपन ठाकुर जी ला जेन हे भोग लगाना चाहिए, है ना। कौन कौन ठाकुर जी ला भोग लगाथव, खाना खिलाथव, वो भी मोला बताहा। मैं तो प्रतिदिन जेन हे अपन ठाकुर जी ला, कान्हा जी ला जेन हे भोजन कराथव, अउ नहा धो के ही जेन हे मैं ह भोजन बनाथव, तो मोला अच्छा लगथे। तो सिंपल तरीका से जेन हे भोलेनाथ ला कैसे प्रसन्न करे जा सकथे, आप मन ला मैं बतात हव। अउ मैं यही प्रकार से जेन हे पूजा करथव। वैसे तो बहुत सारा चीज हवय जेन ला हम चढ़ा के भोलेनाथ ला जेन हे प्रसन्न कर सकथन, लेकिन भोलेनाथ जेन हवय सिर्फ जल से ही प्रसन्न हो जाथे संगवारी हो। ओला ज़्यादा विधि विधान करे के पूजा पाठ म जेन हे उतना नइ करय, सब देवता से जेन हे जल्दी प्रसन्न होथे भोलेनाथ ह। अउ जो भोलेनाथ के उपवास रखथे, पूजा पाठ करथे, नित्य दिन ध्यान लगाथे, ओला सफलता जरूर मिलथे। तो मोला जोन हे सब कुछ मिले हे मोर भोलेनाथ, माता रानी अउ ये ठाकुर जी के जरिए, है ना। तो हमेशा जेन हे अपन जीवन ला सार्थक बनाथव। तो चलो आप मन ला बतात हव संगवारी हो, मैं नित्य पूजा कैसे करथव सावन के महीना में। वैसे तो 12 महीना जेन हे करथव, लेकिन सावन के महीना में कुछ चीज हमला ऐसे करना चाहिए जेकर से जेन हवय भोलेनाथ जल्दी प्रसन्न हो। तो चलो संगवारी हो, बने रहिहो वीडियो में लास्ट तक। वीडियो अगर अच्छा लगी तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, शेयर करिहो, अपन प्यार अउ मया दुलार जरूर बनाए रखिहा। तो चलो फिर मैं बतात हूँ आप मन ला कैसे पूजा करथव मैं ह सावन के महीना में। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह भोलेनाथ ला मोर, ये ह मोर घर में जेन हे मैं रखथव मंदिर में। अउ ये जेन हे मोर शादी में मोर बाबूजी दे रिहिस हे, तब से आज तक सेवा करत हव। तो देखव, एक ठो थाली रख लिए हव, ओखर ऊपर में जेन हे मैं ह तांबा के जेन अउ एक ठो प्लेट रखे हव, ओही में जेन हे मैं स्नान करात हव। तो अभी जेन हे गंगा जल डाल के जल ला, पानी ला जेन हे मैं ह डाले हव, मतलब स्नान कराए हव। ओखर बाद ये हे दही, तो दही जेन हवय गाय के दही है संगवारी हो। ओखर बाद फिर गाय के कच्चा दूध से हमला स्नान कराना है भोलेनाथ ला। तो ये छोटे से शिवलिंग है ना, एखर कारण मैं ह यही प्रकार से जेन हे रख के स्नान करत हव। ये है शुद्ध गंगा जल, जेन में एक भी पानी की मात्रा नइ डले हे। तो गंगा जल से हम पूरा स्नान अउ करवा देथन। ओखर बाद फिर हमन ला जेन हवय भोलेनाथ ला निकाल लेना हवय। ये देखव, यदि आपके भोलेनाथ जेन हवय मंदिर म अलग से स्थापित हे, तो ओमा भी यही प्रकार से पूजा आप कर सकथव। जैसे कि मोर मंदिर आंगन में भी हे, तो यही प्रकार से जेन हे मैं ह मंदिर के भी पूजा पाठ करथव। लेकिन ये शिवलिंग जेन हे हमेशा मोर घर के अंदर में ही रहिथे। वैसे रखे जाथे कि नहीं रखे जाए, एला तो मैं नहीं जानव, लेकिन मैं यही प्रकार से जेन हे एकर सेवा करत हव भोलेनाथ के। अउ छोटे से शिवलिंग हे संगवारी हो, अउ एला जेन हे तीरथ से लेके आ रिहिस हवय। तो मोला जेन हे शादी में ही दिए रिहिस हे ठाकुर जी, मतलब कृष्ण भगवान अउ भोलेनाथ अउ एक रामायण जेन हे मोला शादी में मोर माता पिता जेन हे दिए रिहिस हे, अउ आज तक जेन हे मैं ओकर सेवा करत हव। तो ये देखा, ओकर बाद फिर हमन ह चंदन लगा दिए हन, अउ सफ़ेद वाले चंदन है, अउ गुलाल भी हम लगा सकथन। तो मंदिर के म जेन हे मैं गुलाल लगाथव। ओकर बाद जेन हे बेलपत्र, बेलपत्र के जो भाग रहिथे संगवारी हो, तो सीधा साइड से नहीं रखना है हमला, जेन हे नीचे साइड से पलट के ही हमन रखथन। ओखर बाद शमी के पत्र, अउ देखा ओखर बाद जेन हे मेरा मैं ह पान के पत्ता चढ़ा दी हव। ये वाली जेन हवय फूल देख सकथव आप मन ह, सफ़ेद, सफ़ेद के फूल जेन हे भगवान शंकर ला बहुत प्रिय होथे। तो सफ़ेद के फूल अउ सफ़ेद चावल, तो चावल जेन हे खड़ी वाले चावल है, ओला जेन हे हमला निकाल के रख लेना चाहिए पहले से ही। ओखर बाद फूल ला जेन हे हमला चढ़ा देना हे। ये है कनेर के फूल संगवारी हो, तो दो किस्म के कनेर के फूल हे। वैसे तो बहुत सारा फूल जेन हे मोर बाड़ी में लगे हुए हे, लेकिन भगवान शंकर ला जेन हे कनेर के फूल, वैसे तो कृष्ण भगवान ला भी कनेर के फूल जेन हे बहुत प्रिय होथे। तो ये देखव, कनेर के फूल, धतूरा के फूल अउ फुड़हर के फूल, ये सब भगवान ला जेन हे, शंकर भगवान ला बहुत ही प्रिय होथे। तो मैं हा फूल से जेन हे, ये प्रकार से सजा देथव। देख सकथव आप मन हा, भगवान ला जितना इच्छा से आप मन हा ना पूजन करिहव, श्रद्धा से, भाव से, भाव के भूखे होथे संगवारी हो भोलेनाथ जेन हे, अउ कोई भी देवी देवता हे, अगर मन में सच्चा श्रद्धा हे, भक्ति हे, तो हर काम, हर मुसीबत जेन हे दूर हो जथे। तो हमेशा जेन हे परमात्मा में विश्वास करे के जरूरत हे हमन ला। तो देखव, सिंपल तरीका से जेन यही प्रकार से मैं पूजा पाठ ला जेन कर लेथव। वैसे तो भगवान ला बहुत सारा चीज चढ़ाए जाथे, है ना। जैसे ये हरे, अब मैं हा डाल देथव बाती। तो एमा जेन हे घी के, गाय के घी के जेन हे दिया ला जलाहूँ। ओकर बाद ये दे प्रसाद, तो प्रसाद म जेन हे इलायची दाना अउ किशमिश, मूंगफली, जो भी आपके पास, सब चढ़ा सकथव। ओकर बाद जेन हे जल हमन हा भी अर्पण कर देथन, जल भगवान शंकर ला जेन हे चढ़ा देथन पिए के लिए संगवारी हो, है ना, भोग के लिए। ओकर बाद जेन हेवय मैं हा एदे दिया ला जला लेथव। अउ एक बात के खास ख्याल रखना हे कि जैसे हमन ठाकुर जी ल भोग लगाथन तो हमन हा जेन हे तुलसी डालथन भोग में, तो शंकर भगवान ला जेन हे तुलसी जेन हे नइ डालना हवय। ओकर बाद फिर बढ़िया से आरती कर लेथन। आरती में आप चाहो तो शिव चालीसा जेन हवय ओला कर सकथव, आरती गान कर सकथव। तो जेन ला आथे वो जरूर ध्यान लगाए करव, है ना। ओकर बाद जेन हे मंत्र के जाप कर सकथव, ओम नमः शिवाय के जाप कर सकथव, महामृत्युंजय जाप कर सकथव। बहुत सारा विधि विधान हे। फिर परमात्मा से हम आशीर्वाद ले लेथन कि प्रभु हमर परिवार ला यही प्रकार सुखमय बनाए रखे। तो देखियो संगवारी हो, कैसे पूजा पाठ करथव मैं ह अपन घर में। यही प्रकार से जेन हर महिला ला जेन हे करना चाही। काबर एक महिला के जेन पूजा पाठ करे के जेन रुचि रहिथे ना, वो परिवार ला बदल सकथे। हमेशा न जेन हवय मन ला अच्छा रखते हुए हर काम करो, वैसे काम जेन नइ हे, जेन ला हमन नइ कर सकन। बहुत बड़े भी तपस्या कर सकथन और बहुत कम भी हमन तपस्या कर सकथन, लेकिन जैसे तपस्या करबो वैसे हमला फल जरूर प्राप्त होथे, है ना। तो चलो संगवारी हो, आज की वीडियो बस यही तक रहिस हे। आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताओ। अच्छा लगी तो प्लीज चैनल सब्सक्राइब, लाइक और शेयर करिहो। अपन मया जरूर बनाए रखियो। तो मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भोलेनाथ।